संजना सीरीज प्रेजेंट। बोलो बोलो बाबा बैद्यनाथ की, बोलो बोलो शंकर भगवान की। भांग के ढेरबा इसमें देरबा करिल तंग काहे घरबा में। ए भोला जी कहे नहीं कि सुनत भांग के ढेरबा इसमें देरबा करिल तंग काहे घरबा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ इज्जत बहानी पथरवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ इज्जत बहानी पथरवा में। बतिया के काहे नाही मानतानी, ना जाई देवघर नगरी एतनो बा हमरो अर्जी। काहे के हमें फुसलावतानी, बोलो बोलो बाबा भूतनाथ की। काहे के हमके सतावतानी, बतिया के काहे नाही मानतानी, ना जाई देवघर नगरी एतनो बा हमरो अर्जी। काहे के हमें फुसलावतानी। कार्तिक गणपति करेले दुर्गति छोड़ी के आई नई हरवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ भीजत बहानी पथरवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ भीजत बहानी पथरवा में। बोलो बोलो बाबा बासुकीनाथ की। भक्त के भीड़ बड़ी भारी बाटे, आइल पहिला सोमारी बाटे। कभी ना देर जनी गाजा पी तनी तनी, संगवा में बता सवारी बाटे। भक्तन के भीड़ बड़ा भारी बाटे, आइल पहिला सोमारी बाटे। कभी ना देर जनी गाजा पी तनी तनी, संगवा में बसा सवारी बाटे। अनिल केला गीत लिखेला गावत पर बिकु गानवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ भीजत बहानी पथरवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ भीजत बहानी पथरवा में। भांग के ढेरबा इसमें देरबा करिल तंग काहे घरबा में। भांग के ढेरबा इसमें देरबा करिल तंग काहे घरबा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ इज्जत बहानी पथरवा में। काहे के ठिठुरत बहानी बलमुआ इज्जत बहानी पथरवा में। अमित अपहर